वो संगवारी मन ला, संगवारी हो, आज के मुद्दा हवय सरपंच। जी हाँ, चुनाव आने वाला है, एखर मुद्दा में बात नहीं करेन तो फिर का घंटा करेन यार साले ला, है ना? तो चलो, सरपंच के मुद्दा में बात। सरपंच मतलब ये ग्राम पंचायत के मुखिया कहे जाए, जो भी सरकारी योजना आथे, ओला ये सरपंच के मुखिया ला दे दिए जाथे, ताकि आदमी तय गांव के जो भी है काम ला विस्तार से कराए जाए। तो चलो, हमन दो मुद्दा में, टॉपिक में बात करबो। पहला मुद्दा है कि सरपंच के चुनाव कैसे लड़थे, दूसरा है सरपंच अगर जीत जाए तो काम कैसे करवाथे। पहला मुद्दा के ऊपर में बात करबो, पहली सरपंच चुनाव कैसे होथे। तो संगवारी हो, सरपंच के चुनाव तो दो आदमी ही लड़थे। पहला आदमी जेला पहली के खजली रहिथे कि मैं चुनाव लड़हूँचे भाई, चुनाव लड़हूँचे, लड़हूँचे, और दूसरा आदमी ओला इंटरेस्टे नहीं रहे, वो चुनाव लड़थे। कैसे लड़थे, आगे आप मन ला पता चलही। तो देखो, एक आदमी तो टेव टेव करत रही, गांव में एक अलगे माहौल छा जाथे जब चुनाव आथे। तो संगवारी हो, सबके मन में लड्डू फूटथे कि अरे कौन कौन चुनाव लड़त हे रे, कौन लड़त हे? अबे फलाने ह लड़हूँ के कब के बोलत हे यार, वो नया सरपंच है, वो लड़ही का रे, मतलब पुराना सरपंच है, और पहले वो लड़ही, ऐसे तैसे करके पूरा मतलब ठेला में, गांव में, गली में, माहौल में सब छा जाथे। अब एक आदमी तो खजली रहिथे पहली के, वो आदमी सब जानत रहिथे, दूसरा आदमी जेला कोनो नहीं जाने। अब वो दूसरा आदमी कोन हे, चला वो मुद्दा में बात करथन। दूसरा आदमी ये कि देखो, सरपंच चुनाव लड़े बर आदमी ला एक अच्छा छवि और दूसरा पैसा चाहिए। तो ये दोनों आदमी, दोनों चीज कोनो आदमी में रही तो वो आदमी जिन ओला चुनाव से कोई मतलब ही नहीं रहे, और लेकिन छवि और पैसा दोनों हवय। तो जेन आदमी ओला उचकाए बर चालू कर दिही, सुन ना, तैं चुनाव लड़ ना निपोर। तो वो आदमी के, मैं, अरे यार, ये सब पाला म नहीं पड़ा यार। अरे लड़ तो एक खे, माँ कसम भाई, मैं अपन घर के वोट ला दे बर तो तैयार हूँ, पूरा परिवार ला मैं देवा हूँ भाई, अब मोर जिम्मेदारी है, तैं एकदम लड़ यार। ये का चुनाव, 5 साल हो गए, कुछ करवाए, कुछ करवाए यार, कुछ घंटा नहीं करवाए भाई आज तक। तैं लड़ भाई, तैं कुछ करबे। तो कथे, नहीं भाई, मैं, ओला इंटरेस्ट नहीं रहे बेचारा के, सब चीज से शौको भी नहीं रहे ना। लेकिन चार झन अउ बोलही, देख भाई, मैं कहत हूँ यार, सुघर चुनाव लड़ के, ठीक नहीं कहत हूँ भाई। तो कही, हाँ यार, हाँ, हाँ, करना यार, लड़ना यार, एकदम लड़ना, भले हार जीत देखे चाहे। अब वो बेचारा के मन में रत्ती भर नहीं रहे, वो रात कन जाके घर में सोही, सोही तो अपन डौकी ल बोलही, सुन ना, फलानवा मन ऐसे ऐसे बोलत रहिस हवय भाई, लेकिन तहू कही का हो गया, ठीक है कहत रहिसे, देख हार जीत देखे जाए। अब वो बेचारा के मन में अउ बड़े लड्डू फूट जाथे कि हाँ यार, अब ओखर सपना अउ बड़े हो जाए। वो सहीच में अब दिन मान भी सपना देखे चालू, रात कन तो देखत रहिसे, दिन मान भी, हाँ यार, सही यार, थोड़ा सरपंच उरपंच बने जाए, हाँ यार, थोड़कन अब साले जिंदगी में का रखे, मर मुरा जब त। ए प्रकार से वो अपन सपना ला सच होवत आंखों देखे देखथे। अब वो हव कहिथे, चल साले देखे जाए, लड़े जाए, अब तैयार हो गए मैदान में। फिर ओकरो नाम ह पूरा गांव भर बदनाम, मतलब फैले चालू हो जाथे कि फलानवा तक लड़त हे, लड़त हे, लड़त हे। ऐसे तैसे करके पूरा माहौल छा जाही और गांव में तैयारी भी हो जाही, चुनाव चिन्ह उन्ह सब आ जाही। तब इनका ड्रामा चालू होथे। ड्रामा ये कि ये सरपंच मन आज तक कोखरो दुआरी में मूते घलो ला नहीं चाहय, न कोनो मर जाही ना, त अर्थी घलो में, अब भाई कोनो सगा रहे, आदमी थोड़ा सहानुभूति के लिए कुछ ये के लिए जाथे, लेकिन ये बाप पुरखा म कोनो गली, कोनो माहौल, कोखरो घर में नहीं गे रहे ना, लेकिन ओ दिन जाथे, ददा देख लेबे, एकदम लड़े, मतलब खड़े हंव, खड़े हंव एकदम, तो आप मन देख ले हव। हाँ, अब ये चूतियापा मन ऐसे ऐसे करही, ऐसे ही करथे कि पूछ मत भाई। वो कुछ भी करे ल चालू तैयार है, ओखर घर जाही, ओला मारही, ओला वहाँ पर ही ओखर, मतलब समझ सकते हो। ये तो घटना आप मन देखे हो, घटथे, मैं ज़्यादा बताऊँ नहीं, है ना, ज़्यादा बकरचोदी करना बेकार है, पूरा नेतागिरी है। और ये मन कोनो भी लेवल में चले जाथे, दारू बांटी, मुर्गा बांटी, लुगरा बांटी, जो भी वगैरह वगैरह, लन फन देवानंद, ये प्रकार से बांटी और किसी भी प्रकार से चुनाव हो जाथे और चुनाव जीत जाथे। अब चुनाव जीते के बाद दूसरा मुद्दा में आथन, चुनाव जीते के बाद इमन काम कैसे करवाथे, है ना। अब अभी तक के आप मन एक साफ सुथरा, साफ सुथरा एकदम बेचारा देखे हवा कोला, सरपंच ला। अब इखर दूसरा रूप चालू होथे जब चुनाव जीत जाथे तब। चुनाव जैसे जीतही, ओखर बाद अगर एला कुछ बोल देबे, "भैया मोरो ला करवा देबे गा काम ला गा।" "हाव ना यार, करवा तो बोले त रहे वो दिन, गे त रहे, फलाना गे हंव, ग्राम पंचायत तो गे रहे, करे हंव।" मतलब उनखर बोले के लैंग्वेज अलगे बदल जाथे। अगर गांव में कोई 5 लाख के काम आए हे, तो पहली तो देखी 5 लाख के काम है तो एमा कै लाख में ये निपटही सस्ता में सस्ता। नहीं देखे कि वो कितना अच्छा बनना चाहिए, ये देखथे कि ओमा कितना पैसा बचना चाहिए। ये हकीकत बात है। ये मोर गांव के कहानी नो है, किस्सा नो है, ये पूरा रीति रिवाज है। संगवारी हो, एक सच घटना बतात हूँ। गाँव गाँव ये वाले नल ह गाँव गाँव लगे हवय, हर गाँव में। ईमानदारी से बताओ, कोनो सक्सेस होही त, एक महीना चले होही त बता दो। मोर गांव के नहीं चले, ये मोरे गांव भर के कहानी नो है, ये सब गांव के, पूरा ऑल टू मैं जे जे गांव गे हूँ, मैं खाली फोकस करता हूँ, कुछ भी चीज़ ला देखता हूँ कि यहाँ के नाली कैसे है, मैं ईमानदारी से बताता हूँ, नाली कैसे है, यहाँ के रोड कैसे है, यहाँ के का फैसिलिटी हवय, मैं ये चीज़ ला नोटिस करता हूँ, अपनो गांव के नोटिस करता हूँ, बाहर के मैं। लेकिन हर गांव के कहानी यही है, बने 100 पीस अच्छा बात है, लेकिन सक्सेस कहीं के नहीं है। चाही तो सरपंच, देखा, एक केंद्र के, लेकिन चाही सरपंच चलात है ना, अच्छा कर सकत है, लेकिन कोई मतलब नहीं है। बन गया, पैसा अंदर आ गया, हो गया। इनकर लैंग्वेज, वेशभूषा, लैंग्वेज, हर चीज ह जीते के बाद बदल जाथे। अपन गांव के व्यक्तिगत बताहा तो मोर गांव के ग्राम पंचायत ह हमर देखो देखा म हटिस हे, तो कम से कम 10-20 साल, अब भाई ये ग्राम पंचायत लाखों रुपया खर्चा करके बने हे, तो कतेक साल टिकना चाहिए? 20-30 साल तो टिकना चाहिए नॉर्मल ना। अभी देख, मैं देखा तो ये देखो कि गिरे के लायक हो गए हवय। तो संगवारी हो, ये प्रकार से रहिथे, है ना, सरपंच के आव भाव, चुनाव, और ये प्रकार से रीति रिवाज चलथे। मैं कोनो ला ठेस पहुँचाना रहिस हे, बस ये रीति रिवाज एला बदलना चाहिए, है ना, सोच बदलना चाहिए, काम बदलना चाहिए, और गांव के जेन भलाई के लिए आदमी बनाथे, ओमा खरा उतरना चाहिए। हर कोई ऐसा नहीं रहे, है ना, कोई कोई, लेकिन अधिकतम ये गांव के रीति रिवाज है। जो चीज़ सरकारी है वो हमारी नहीं है, वो बेकारी है, है ना। तो जो चीज़ सरकार के, वो ला जिम्मेदारी से करना चाहिए। मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमारे बोले भाषा बगराते रहो। जो भी मुझसे गलत त्रुटि हुई, वो माफ करो।